जतना स्मार्टफोन में काम होथे, उतना एमा भी काम होथे। ऐसे बात नहीं है। अच्छा। ये स्मार्टफोन हरे। अच्छा। हमर पापा स्मार्ट है, स्मार्टफोन चलावे। बिल्कुल। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। अउ हमन सब बने बने हन, बढ़िया हन अउ मस्त हन। त आज धनतेरस हरे, त धनतेरस के आप मन ला सबो दीदी भाई बहिनी मन ला बहुत ढेर सारा शुभकामनाएं हवय रीना देवांगन के साइड से। तो फिर आज मैं अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ, शाम से करत हूँ, सुबह से तो नहीं कर पाहूँ, काबर कि घर के काम रिहिस हावे। तो आप मन जानथो त्योहार में कितना काम रथे सीजन के। तो फिर ब्लॉग के शुरुआत ला ही मैं शाम से करत हूँ। तो शाम हो गए हे, त मोला सबसे पहली लगाना है झाड़ू। तो फिर मैं हा आंगन ला झाड़ू लगाहूँ, तभे रंगोली बनाहूँ, काबर कि शाम के सबके घर में रंगोली बनाथे, धनतेरस से स्टार्ट रथे रंगोली बनाना हा। तो फिर मैं हा नीचे जाके सबसे पहली झाड़ू लगाहूँ, ओकर बाद में मैं बनाहूँ रंगोली। तो चलो फिर मैं लेट नहीं करत हूँ, काबर कि शाम होथे ना तो चिटी चिटी मच्छर मन काटथे, तेकर कारण मैं जावत हूँ, पहली झाड़ू लगाहूँ, ओकर बाद रंगोली बनाहूँ। तो लेट नहीं करत हूँ, अब मैं चलत हूँ नीचे। तो चलो बाय बाय। त अब मैं हा नीचे आके अपन आंगन ला रंगोली बनाए बर मैं हा झाड़ू ला लगावत हूँ। एमे कचरा चढ़री से थोड़ा बहुत साफ करत हूँ, ओकर बाद में मैं बनावत हूँ रंगोली। तो अभी मैं मात्र पेंसिल से करे हूँ, ओकर बाद में मैं हा पीला रंग ला भरत हूँ। तो अब भरा गे हे मोर कलर हा। तो फिर एकर बाद में अउ एमा कुछ भी डिज़ाइन बनाहूँ एमा। तो थोड़ा से मैं नेट में देखे रहे हूँ, अच्छा लागत रहिस ओ डिज़ाइन हा, तो ओकरे कारण मैं मोबाइल से देख के ओ डिज़ाइन ला बनात रहे हूँ। अउ थोड़ा से हेल्प करे बर मम्मी हा तको आ गिस हे, त मम्मी हा पूरा आइट साइड मन में ना अइसने सफ़ेद वाले मन ला अइसे अइसे थप थप मारथे ना, वइसने वाले रंगोली बनाइस हे। तो अब भेल वाला आइस हवे, त भेल में मोला भेल खाए के मन लगत रहिस हवे, त पति देव हा मोर लिए एदे भेल लीस हवे। त देखो भेल ले डले हवय मोर बर, अउ ए हरे भेल वाले भैया हरे। तो फिर पति देव हा भी अपनो बर भी भेल लीस हे अउ मम्मी पापा बर तको लीस हवे भेल। बहुत ही टेस्टी रथे एकर जगह के भेल हा। बन के तैयार हो गए हवे, त मोर रंगोली ह कैसे दिखत हे, त चलो आप मन ह कमेंट करके बताहू। आप मन ल सबसे पहली रंगोली ला मैं ह दिखावत हव, त चलो देखो। तो ये देख लो आप मन ह, मोर रंगोली ह बन के तैयार हो गए हे। त मैं रंगोली ला अलवा जलवा बनाए हो संगवारी हो, त कैसे दिखत हे आप मन कमेंट करके बताहू। एती लइका मन ह मिटा देथे करके छोटे से बना हूँ मैं ह। अउ ए साइड मम्मी ह दिया मन ला अपन धोवत हे, काकि शाम हो गए हे, त दिया जलाए बर मम्मी ह मिट्टी के दिया मन ला पहली पानी में धो लेथे करके धोवत हे। ओकर बाद हमन ह पति देव ह जो भेल ले रहिस हावे, उही ला हमन ह भेल के करत हन, पार्टी करत हन भेल के। त हमन ह सबो झन बैठ के खात हन, मम्मी भी बैठे हे अउ महूँ एदे साइड वाले सोफा में बैठ के खात हूँ। ओकर बाद में पति देव ह तको आ गे एदे हमर मन के साथ में भेल खाए बर, त ए अपन भेल ला देखावत हे। अउ यहाँ पे हमन ह दिया रखबो, ओकर कारण यहाँ पे मम्मी ह छोटे से रंगोली बनाए हे चौक जैसे। त अब हमर मम्मी ह पूजा के तैयारी करत हे, अउ दिया मन ला धो धा के रख डाले हावे, अउ मन में लगाथे बत्ती ला। हो, त अब हमर मम्मी ह करत हे पूजा के तैयारी, कार की धनतेरस हरे, तेकर का मम्मी ह अपन पूजा के तैयारी करत हे। तो फिर मम्मी ह यहाँ पे मिट्टी के दिया ल रख डाले हावे। तो आज धनतेरस हरे, त 13 ठन दिया जलाही। त मम्मी ह आसन के पास में 13 ठन दिया मन ला रख डाले हे, अउ बाती भी ओमे डाल डाले हे दिया मन में, अउ अबिच्चे तेल तको डालिस हे मम्मी ह। अउ ए साइड फूल मन ला भी तैयार करके रख डाले हे थाली में पहले से मम्मी ह। और सबसे पहली आसन में दिया जलाइस हे, ओकर बाद जहाँ पे चौक पुरे हे मम्मी ह दिया रखही धनतेरस के लिए 13 ठन दिया ह, वहीं पास के लिए अभी रखही मम्मी ह दिया ला, ओला आप मन ला मैं दिखाहूँ। त आप मन हमर वीडियो म बने रहू, हमर मम्मी कइसने पूजा करत हे धनतेरस में, तेला आप मन ह जरूर देखू। तो ये देखो आप मन ह, आज धनतेरस हरे ना, त पूजा करे के लिए मम्मी ह यहाँ पे एक अंडा ला एदे सुलगाए के लिए यहाँ पे रख डले हावे। एकरे शायद हूम वूम दिही एक अंडा के करके। अभी अइसने अभी थोड़ा से बस जले हावे, ओकर बाद एमा पूजा करही यही हूम से करके। तो ये देखो आप मन ह, मम्मी ह दिया ला जला डलिस हे और जलाए के बाद में मम्मी ह दिया मन ला थाली में सजावत हे, एक एक करके पूरा दिया मन ला थाली में रखत जावत हे। देखो दिया मन ह जलते हुए कतना सुग्घर लगत हे तेला। त अब करत हे मम्मी ह आरती माता रानी मन के। अब मम्मी हा यहाँ पे चौक बना हे रंगोली से, तो वही वाले चौक में मम्मी हा दिया मन ल रखत हे। तो आज 13 ठन ही दिया जलही, कार के आज धनतेरस हरे, त मम्मी हा दिया मन ल अब रखे के शुरू कर डले हावय। त अब मम्मी हा सबो दिया मन ल रख डले हे चौक में, जतना कन 13 ठन दिया जला रहिस हे, ते सब ल रख डले हे अउ प्रणाम करिस हे मम्मी हा यहाँ पे दिया रखे ओकर। तो ये देखो, चौक में कुछ इस प्रकार से दिया मन रखाए गए हे अउ बहुत ही ज्यादा सुंदर लगत हे। दिया मन रखे हे, वो मस्त जलत हवे तब। ये देखो आप मन हा, मम्मी हा पूजा के थाली तो पूरा तैयार कर डले हे। तो अभी लगाइस हे भगवान माता रानी मन ला भोग लगाइस हे मम्मी हा। तो ये देखो थाली में रखे हे केला और सिंघाड़ा और रखे हे फूल और ये हरे, ये वाला हरे ना, ये पीला चावल हरे, ये सिंघाड़ा, ये केला हरे, ये फूल हरे और ये हरे गौरी गणराज जी हरे। तो ये साइड मम्मी हा होम दे बर रखे हे और ये तांबा के लोटा रखे हे और ये साइड रखे हे सिंदूर, मतलब कि टीका लगाए के लिए। तो पूजा के पूरा तैयारी कर डली मम्मी हा, अब पूजा भी कर डलिस हे। तो अब करत हे प्रणाम माता रानी मन से, आशीर्वाद लेत हे। त आज हमर यहाँ पापा हा धनतेरस में लाए हे अपन लिए नवा मोबाइल लाए हे। ओ नवा मोबाइल हरे, जियो के हरे, जो पापा अभी हाथ में पकड़े हे। तो ये वाले जो फोन रहिस हे पापा के स्मार्टफोन, ये वाला हो गए खराब, तो पापा लाए हे जियो के फोन आज धनतेरस के। तो फिर चलो अब पापा हा करथे ओपन ओला। त अब पापा हा एला ओपन करत हे, देखथन। महू नइ देखे हँव फोन ला अभी कइसने हवे तेला। त एदे पति देव अभी हेल्प करत हे। तो फोन ला देखा या। फोन तो पहले जाओ करत हे। देखा। जाओ बोलत हे। देखा ना बिना। त ये देखो, पापा हा अपन मोबाइल ला दिखावत हवे। चलो पापा, पॉलीथीन निकालो। तो देखो, ये हरे हमर पापा के जियो के फोन हरे। ये देख लो, हमर पापा के स्मार्टफोन। स्मार्टफोन? स्मार्टफोन हरे भैया, ऐसा छोटे मोटे फोन मत समझे। अच्छा। तो सामने वीडियो कॉलिंग तको होथे। अच्छा, त जितना स्मार्टफोन में काम होथे, उतना एमा भी काम होथे। ऐसे बात नहीं है। अच्छा। ये वो स्मार्टफोन हरे। अच्छा। हमर पापा स्मार्ट है, स्मार्टफोन चलावे। बिल्कुल। ओ नो। तो दिखा। ठीक है, बाय बाय। चल निकलो। निकलो। त हमर यहाँ ए दरी धनतेरस में खरीदिस हे, मोबाइल खरीदिस हे पापा हा, अउ कुछ सामान तो अभी नहीं खरीदे हन, तो सिर्फ मोबाइल बस आहे ए दरी। वो भी जियो के मोबाइल है, काकि पापा के मोबाइल है बहुत दिन से ना खराब हो गई रहिस हे, ओमा आवाज़ ढंग से आत नहीं रहिस हे, अउ थोड़ा चलाए में भी प्रॉब्लम होत रहिस पापा ला टच स्क्रीन में, काकि वो काम नहीं करत रहिस ता। त ओकरे कारण पापा हा सोचिस हे कि मैं हा भैया अब स्मार्टफोन नहीं चलाऊँ करके, मैं कीपैड फोन ही चलाऊँ करके। तेकरे कारण पापा ले हे कीपैड फोन ले हे पापा हा। तो हमर धनतेरस में सिर्फ यही खरीदे हवे। तो अब ए साइड में बनात हूँ खाना, तो मैं किचन में आ हूँ। तो ए साइड रख दे हूँ मैं हा, ए साइड चावल रखे हूँ और ए साइड रखे हूँ दाल और बनात हूँ मैं हा तीन पनिया के सब्जी, मतलब चार पत्ता वाला भाजी बनावत हूँ मैं हा। Ton ton. तो संगवारी हो, हमर धनतेरस के वीडियो हा बस अतने तक रहिस हवे। त हमर धनतेरस वाले व्लॉग वाले वीडियो हा आप मन ला कइसे लगिस हे, तेला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। अगर वीडियो पसंद आए रही त लाइक कर दूहू, शेयर कर दूहू और कमेंट कर दूहू। और नीचे में जो सब्सक्राइब लिखा रथे ना लाल कलर में वीडियो के नीचे में, ओला आप मन ह दबा दूहू और घंटी के बेल आइकन ला आप मन ह ऑल में जरूर सेट कर लूहू, ताकि हमर नया नया वीडियो आए वाले के नोटिफिकेशन ह आप मन के पास म पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।